तो जय जोहार संगवारी हो, आज के सीसीएल के पहला मैच चेन्नई सुपर किंग और मुंबई इंडियंस के बीच खेला जाही। तो सारे प्लेयर गण मन एकदम करकरा के तैयार हे। तो चला देखथन कि मैच से पहले कैसे तैयारी चलत हे। ध्यान कैमरामैन। तो ये दे आ गेन हमन ब्रावो तीर। और ब्रावो भाई, कैसे चलत हे तैयारी? आज तो मुंबई इंडियंस के धुइयां पताल बहुत। तो ये रहिस हे डीजे ब्रावो, तो एकदम मूड में रहिस हे। अब चला मिलथन अगला प्लेयर से। अरे ये दे पूरा आगे दिखे। कैसे चलत हे काका? बढ़िया चलत हे, बढ़िया चलत हे। मूड में लगत भाई, भाग जात हे उतना ले। हमके पर जाना। अरे, वहाँ पे जडेजा कहाँ जात हे? चल तो चल, चल, चल। अरे, कहाँ जात हे काका? अरे, बोल ना, कुछ बोल तो। तो तैयारी कैसे चलत हे? अभी नहीं कुछ बोल सका मैं, हाँ। अरे, बता के जाबे का? बता ना का? भाग बोला था। भारी प्रकाश मारत रहिस हे। चल छोड़ भाई के भाई। अब टॉस वॉस करवाबो। तो अब चल टॉस वॉस करवाथन, फिर मैच के मजा लेथन। चलो ठीक है, चल। अरे कहाँ कप्तान मन आवे, टॉस कराबो बे। अरे, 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 अरे। ले, टॉस करा, आवा, आवा, आवा रे बाबू। अरे, तो पहले पिच ला तो देखन दे गा। अरे। अरे, चिक्कन है भैया। कूल। अरे, सबसे पहले मैं बैटिंग कर। चलो, बॉलिंग करा, चलो। रुक, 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 टॉस ला पहले होन दे, रुक, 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 रुक। अरे, ये पिच तो हमरे से लइखे रे। पहले टॉस ला होवन दे, फिर हम बता दूंगा धोनी कोन हे। ले। ये दादा, ये दादा, पैसा तो उतार गे। अरे, ना, ना, रहा, रहा, मैं करवाहूँ ना, मैं। आदा पादा किसने पादा, राम जी के घोड़ी में, खाए ठूस पेड़ा ठूस। अरे मैं जीत गया, जीत गया, मैं जीत गया। अरे जीत गया, जीत गया। अरे बधाई हो। या, जीत गया। या, जीत गया। तो कहाँ लेबे गा? हम तो बैटिंग लेबो गा, बैटिंग। चलो ठीक है, बैटिंग में मिलथन। तो मुंबई इंडियंस के ओपनर बैट्समैन रोहित लरहा और दरुहा बल्लेबाजी के लिए आ रहे हैं और इधर गेंदबाजी में डीजे ब्रावो जो अपने ही मूड में है। Oh, that's an enormous hit. और ये पहले ही बॉल को शानदार सिक्स लगाते हुए रोहित लरहा और एमएस धोनी डीजे ब्रावो को समझाते हुए। अउ ये तो दूसरा बॉल घलो मार दे हवय। अरे, जा चौका, शानदार चौका मार दे हे। अगली बॉल ब्रावो के। अउ ये तो एक रन निकाल ले हे। एकर साथ दरुहा स्ट्राइक में। अगली बॉल। ओ भाई, एकरे साथ दरुहा चोटिल हो गए हे। देखथन आगे बल्लेबाजी कर पाही कि नहीं। अउ ये का आ गए? अरे, अंधरा स्टंपिंग आउट हो गए। साथ दरुहा अपन विकेट गवाते हुए। अगला बैट्समैन डांडिया, और डांडिया खेलते हुए उसका एंट्री हुआ और ये बैट लाना भूल गए हैं। और ये लुंगी वाला बॉलिंग करे बर तैयार होवत हे। देखथन कैसे बॉलिंग करत हे। अरे वाह, पहले बॉल में विकेट लेते हैं और ये डांडिया, डांडिया खेलते हुए वापस जाते हैं, बहुत गुस्सा में लगते हैं, समझ के माथा खर। Oh, that's an enormous hit. That's high in the Hobart skies. Give that up. Oh, that's an enormous hit. That's high in the Hobart skies. Give that up, the Hurricanes. अगला गेंद लेके ताहिर, अउ ये शानदार अपील। देखत हन अंपायर का का इशारा हे। अरे, अंपायर संतुष्ट नहीं हे। अउ ये गोनी बार बार अपील करत हे। अउ ये अब थर्ड अंपायर बताही। आगू, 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 आगू। पाछू, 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 पाछू। आगू, आगू, आगू। आगू, आगू, आगू। पाछू, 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 पाछू। आगू, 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 आगू। रुक, मार। अउ एकर साथ रोहित लरहा घलो अपन विकेट गवा दे हे, पूरा चौंधिया गे हे रोहित लरहा, कुछ समझ में नहीं आइस हे ओला। अउ ये गोलार्ड जो अगला बैट्समैन रही, ब्रावो के अगली बॉल, देखत हन गोलार्ड का करत हे। अरे बाप रे, पहले बॉल में छक्का लगा दे, शानदार छक्का। अरे बाप रे, छक्का, छक्का लगा दे, छक्का लगा दे। तो संगवारी हो, देखे हो आप मन पहला पारी के मजा। तो अब सीएसके के बैटिंग के बारी आए हे, जेमा मुंबई इंडियंस ह 144 रन के टारगेट दे हवय, जेमा ओपनर बैट्समैन अंबाती रायडू। अरे, अउ एक मैं देखत हंव, महेंद्र सिंह धोनी उतरत हे। अरे बाप रे बाप। ए का, सीएसके के मन बाहर दही करे हे, नचइया टूरी मन ला ले आहे। चला, तब सीएसके के बैटिंग में छमिया के डांस ला देखे ल मिलही। चला, एकर तो आज तो फुल मजा आने वाला है, देखन। अउ एखरे साथ रायडू स्ट्राइक में है अउ बुमराह के पहला बॉल, अउ ये पहला बॉल, अरे बाप रे, कई खतरा मारे है रायडू ह। अरे रायडू, बॉल नहीं मारना है, गेंद में मारना है। अउ ये रायडू बोल्ड, पूरा गांजा वांजा पी के आए हे, गेंद में दिखाई नहीं देता है। बता था मैं, हाँ। जाता है। एमएस धोनी खलल करते हुए दौड़िस हवय, बार बार बचिस हे। अगला बॉल, अउ ये उठा के मार दे हे, शानदार, जानदार छक्का। Mixed by DJ Shivam. Mixed by DJ Shivam. Mixed by DJ Shivam. अउ ये छमिया मन के खतरा डांस के बाद अगली बॉल अउ फेर उठा के मार दे हे, शानदार। अरे बाप रे, ओहो, आदमी घलो ठाड़ कर दे हे। अमित कौशिक। ए दरी गोनी करकरा गे अउ एक कस के मारे हे। अरे बाप रे, अंपायर घायल। बेचारा अंपायर। माथा म पट्टी लगवा के अंपायर अंपायरिंग करत हे। अगली बॉल। ओ भाई, बेचारा अंपायर ल पूरा घायल कर दे लगत हे। दरी ओकर हाथ टूट गे हे, कस के आवाज अइसे महूं सुने हंव। ए दरी आ पाही कि नहीं? अउ ये खतरनाक तरीका से अंपायर के एंट्री हो गे हे। हाथ पूरा पट्टी लगा हे। दरी शानदार उठा मार दे, ओ भाई, पूरा छक्का, छक्का लगा दे। अंपायर के शानदार इशारा। अउ देखते देखत एमएस गोनी ह अपन शतक पूरा कर ले हवय। सब दर्शक मन के धन्यवाद करत हे। अउ ये आखिरी ओवर के पहला बॉल। अउ शानदार उठा के मार दे पहले बॉल, छक्का भाई, शानदार, जानदार गोनी। अउ दूसरा बॉल घलो चौका मार दे हवय। खतरनाक खेलत हे अभी गोनी ह। अउ एक रन निकाल हे टूच ले, दूसरा रन घलो भागही लगत हे। अउ ये पहुंचत, पहुंचत, पहुंचत हे। अउ भाई रन आउट, अउ ए रन आउट, ए रन आउट हो गे धोनी ह, अउ अपन आप से बहुत निराश हवय। अरे ब्रावो, कोई फरक नहीं पड़े हे, अपन मूड में ही आथे हमेशा। चैंपियन बॉय, देखथन कुछ कर पाथे कि नहीं। अगली बॉल, तीन बॉल में 3 रन बनाना है। देखथन का करत हे, सबके जी धक धक। ओ भाई, अरे पहला बॉल झेल ले, केवल दो बॉल में 3 रन चाहिए। और ये दूसरा बॉल घलो झेल ले, एक बॉल में 3 रन। ये दौड़े हे 1 रन। ओ भाई, एक साथ मुंबई इंडियंस के शानदार जीत। तो विजेता टीम ला अंपायर द्वारा ट्रॉफी देवा जात हे। चल, देवा।